हाँ जी वीरे, अपना सारा हैगा AHU प्लाट मशीन, ठीक है जी। जिहदी आपां करांगे इंस्टॉलेशन, ठीक है। ये 8 टन की मशीन अपनी सारी, ठीक है। ये बारे आपां तुहानूं सारी जानकारी देवांगे, किवें फिट होनी है, कित्थे कित्थे लगनी है, ते क्या प्रोजैक्ट है इहदा। ओके वीरे, ये अपना वीरे हैगा 8 टन का AHU प्लाट, ठीक है जी। तो इनू आपां लैके जावांगे टॉप ते, जिवें अपना स्प्लिट एसी दा अंदरली मशीन हुंदी आ, इंडोर हुंदा, उवें ही ये कूलिंग करदा वा, सारा प्रोसैस हुंदा इहदा। उपर जाके आपां समझावांगे तुहानूं जी। जी आपां पहले ही सारी सैटिंग करके रखांगे। जिधरले पासे इहदी मशीन इहदी आपां ने इंडोर की पहली सैटिंग कर लेनी आ, जिधरों इहदी एयर थल्ले जानी आ, ठीक है जी। क्योंकि बाद चों मशीन की सैटिंग करनी बहुत औखी होई दी आ। ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਇਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਬੇਸ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਾਂਗੇ ਮਸ਼ੀਨ ਦਾ ਸਾਰੀ ਦਾ, ਕਿ ਇਹ ਬਾਅਦ ਚੋਂ ਆਪਾਂ ਨੂੰ ਚੱਕਣੀ ਨਾ ਪਵੇ ਮਸ਼ੀਨ, ਕਿਉਂਕਿ ਵਜਨ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦਾ ਮਸ਼ੀਨ ਦਾ। ਆਪਾਂ ਇਹਦੀ ਐਵੇਂ ਸੈਟਿੰਗ ਕਰਕੇ ਸਾਰੀ ਮਸ਼ੀਨ ਇਹ ਥੱਲੇ ਰੱਖ ਲਈ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਆ ਬੰਦੇ ਨੇ ਜ਼ੋਰ ਸਭ ਤੇ ਵੱਧ ਲਾਇਆ। ਵਾਹ, ਇਹਨੂੰ ਇੱਕ ਡਰਿੱਲ ਫੜਾ ਦਿਓ, ਪੇਚ ਫੜਾ ਦਿਓ, ਹੋਰ ਕੋਈ ਕੰਮ ਨਹੀਂ। ਸੌਖਾ ਕੰਮ ਇਹ ਨਹੀਂ ਕਰਨਾ, ਜ਼ੋਰ ਵਾਲਾ ਤਾਂ ਕਰਨਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਤੇਰਾ ਹੱਲਾ ਸ਼ੇਰੀ ਵਾਲਾ ਕਿੱਧਰ ਭੱਜ ਗਿਆ? ਉਹ ਮਿੰਟ ਗਿੱਲੀ ਹੋ ਗਈ ਤਾਂ ਦੇਖ ਕੇ ਹੀ। ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਜ਼ੋਰ ਬਣਾਉਣਾ, ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਦੇਖਦੇ ਵੀ। ਉਹ ਜੱਟ ਹੀ ਬੰਦਾ ਜੀ। ਇਹਨੂੰ ਉਰੇ ਫੜ ਕੇ ਰੱਖੋ ਸੋ। घुमा दे यार,
ਕੀ ਉਹਦਾ ਫਾਈਬਰ ਦੀ ਚੱਲ ਠੀਕ ਹੈ ਸਲੀਪ ਕਿੱਥੇ ਗਈ ਉਹ ਪੈਕਿੰਗ ਦੇ ਪਹਿਲਾਂ ਟੈਡ ਕਰਤਾ ਸੀਗਾ ਨਾ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਕਰ ਠੀਕ ਆ ਫਿਰ ਤਾਂ ਡੈਡੀ ਨਹੀਂ ਸਪਲਾਈ ਹੈਲੋ